आज का रचना अपना देश पर लिखल कुछ रचना बा, वही पर आधारित बा। आज जौना परिस्थिति में हमारा देश गुजरता चाहे गुजर चुकल बा, वही के बारे में कुछ लिखल बा। अगर आप लोग के रचना अच्छा लगी तो लाइक कर दिया जाए। अरे बोहरिया पर कोरोना के, आरे बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के जोगी बाबा घूमी घूमी जोगावा रमावेला। जोगी बाबा घूमी घूमी जोगावा रमावेला। हमारी प्रदेश का मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी वो घूम घूम के योग द्वारा जौन बा ये बीमारी के भगावल चाहता ना। जोगी बाबा घूमी घूमी जोगावा रमावेला। मोदी जी की ऊपर और मोदी जी की ऊपर पड़ल बड़ा भार हो। बोहरिया पर कोरोना के, और मोदी जी की ऊपर पड़ल बड़ा भार हो। बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के घर में सब बंद भइले, लॉकडाउन हो ही गईले। घर में सब बंद भइले, लॉकडाउन हो ही गईले। रेलगाड़ी का पहिया और रेलगाड़ी का पहिया हो गईले जाम हो। बोहरिया पर कोरोना के, अरे बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के अटल आडवाणी रहले देश के धरोहर। अटल आडवाणी रहले देश के धरोहर। देश खातिर सोचत रहले मुरली मनोहर। देश खातिर सोचत रहले मुरली मनोहर। विपत्ति ऐसन आइल जैसे, और विपत्ति ऐसन आइल जैसे देश बालाचार हो। बोहरिया पर कोरोना के, और विपत्ति ऐसन आइल जैसे देश बालाचार हो। बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के दिल्ली दिल वालों का हुए नगरिया हो। दिल्ली दिल वालों का हुए नगरिया हो। चारों ओर सन्नाटा फैलल दुखी बा सहरिया हो। चारों ओर सन्नाटा फैलल दुखी बा सहरिया हो। केजरीवाल सोचत बाना, और केजरीवाल सोचता न करी है कल्याण हो। बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के महाराष्ट्र में हुए मुंबई नगरिया हो। अरे महाराष्ट्र में हुए मुंबई नगरिया हो। सबसे अधिक बाटे यही जे बीमारिया हो। और सबसे अधिक बाटे यही जे बीमारिया हो। ठाकरे सोचत बाना, और ठाकरे सोचत बाना करिए कोनो काम हो। बोहरिया पर कोरोना के, अरे बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के लास्ट लाइन बायकर अरे यूपी के गाजीपुर में मोहम्मदपुर नगरिया हो। यूपी के गाजीपुर में मोहम्मदपुर नगरिया हो।
वही जे रहेला परिवार संग पगरिया हो। अरे वही जे रहेला परिवार संग पगरिया हो। एजा सब कुशल बाटे, आरे एजा सब कुशल बाटे, केहू नइखे बीमार हो। बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के लोग भइले बीमार हो। बोहरिया पर कोरोना के। जय श्री राम।